हेलो। हाय। तुमन एक दूसर ला जानथो का? हाँ, लेकिन मैं आप ला पहली बार देखे हूँ। महूँ तो तोला पहली बार देखत हूँ। स्कूल में नवा नवा पोस्टिंग होए, मैं यहाँ मास्टरनी आंव। आय, मास्टरनी हो? अरे मास्टरनी के स्वागत करना तो हमर फर्ज हे, गांव के इज्जत के सवाल हे। ये पेड़ा खा लो। Thank you. अइसने पेड़ा अउ 50-50 कोस तक मोर होटल के सिवा कहूँचो नहीं मिले। ओ, मैं आप मन के जैसे कोई देखे नहीं हूँ, बिल्कुल सलमान खान टाइप दिखथो। आय, रसगुल्ला खाबे का? नहीं, हाँ, सब खिलाबे त काली का खिलाबे? ए दई। का होइस? मोला स्कूल में देरी होथे, अब मैं का करंव सोना? अरे तैं फिकर झन कर, मैं तोला अपन साइकिल में बैठार के स्कूल तक छोड़हूँ। मैं अकेला चल दूहूँ, आप मन साइकिल ला दे दो ना। सांझ के स्कूल तीरन मैं आपके इंतजार करहूँ, आबे नहीं का? ले जा, ले जा, ले जा। ठीक स्कूल के छुट्टी के बाद अउ तरिया के तीर में जरूर आहूँ। ले जा, ले जा। 44, 45, 46। ए, साइकिल आ गे रे। ये, या। तेखर दई। आज स्कूल के छुट्टी होही अउ डोकरा ह तरिया तीर मैडम के इंतजार करही। अउ मैं जाहूँ होटल मा। शिव, मोला तोर से एक ठन बात कहना हे। बोल ना, का बात हे? थोड़किन एती बर आ ना। का बात हे, बोल ना। मैं तोला ये बात बताना नहीं चाहत रहेंव, काबर कि सुमन ह मोला अपन किरिया दे रिहिस हे। गीता के बिहाव के बाद ते सुमन से एको घाव नहीं मिले हस, अउ वो बिचारी तोर खातिर। रीना, तैं मोला पूरा पूरा बात बता। सुमन। शिव। रीना जे मोला बात बताइस हे, का वो सच हे? समझ गेंव। लेकिन तैं अइसे काबर करे? जब कोई कोनो ला अच्छा लगथे, तो ये तो ओखर फरज होथे ना। तैं बात झन बना। मैं वो पटवारी ला नहीं छोड़ों, नहीं छोड़ों ओला। शिव, तैं ऐसे कुछ नहीं करबे। मैं ये बीच मा तोर भैया भाभी ला जेन स्थिति मा देखे हंव, तोला नहीं बता सकंव। वो मन तोर बिना नहीं रह सके। अब्बड़ मया करथे तोला। अउ तैं? धत, ऐसे कोई बताथे का? त फिर कैसे बताथे? मोला शरम आथे। ले रहन दे, महू ला शरम आथे।